कोइले विकास हो बनवले कुचाई कोट झकास हो। पप्पू पांडे जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गाँव गाई कोइले विकास हो बनवले कुचाई कोट झकास हो। तीरे वाला बटन फिर से दबावे के बा, तीरे वाला बटन फिर से दबावे के बा। पप्पू भैया के विजयी बनावे के बा, तीर छाप पर निशानी लगावे के बा। जी हाँ, तीर छाप के निशानी लगावे के बा और अपना विधानसभा 102 से भारी मत दे के पप्पू पांडे जी के जितावे के बा। तो हाँ ये भैया, हाँ ये भाभी, ना भूले के बा और ना भुलाए के बा। जे भूलता ओकरा के बतावे के बा। भैया पप्पू हमें गरीब के नेता, तबे तो साथीन कर देवे चहेता। भैया पप्पू हमें गरीब के नेता, तबे तो साथीन कर देवे चहेता। तो कुचाई कोट के सपना पुरावे के बा, आ कुचाई कोट के सपना पुरावे के बा। पप्पू भैया के विजयी बनावे के बा, तीर छाप पर निशानी लगावे के बा। हाँ ये भैया, फिर से निशानी लगावे के बा। याद रखे के बा कि 2020 फिर से नीतीश अपन विधानसभा 102 से सुयोग्य, कर्मठ, संघर्षशील एवं ईमानदार प्रत्याशी पप्पू पांडे जी के चुनाव निशान तीर छाप। बटन तीर वाला रउआ दबाई, पप्पू भैया के एमएलए बनाई। बटन तीरवा पर रउआ दबाई, पप्पू भैया के एमएलए बनाई। आलमनी ल घर घर बतावे के बा, आलमनी ल घर घर बतावे के बा। पप्पू भैया के विजयी बनावे के बा, पप्पू भैया के विजयी बनावे के बा।